अभी हर हम काले फोन कर देलक। हो भाई का हाल सुन लो जरा पूरा ठोई का तो के भाई उस दिन कर बात से सुनिया मगर बाबू के बुलाला का उम्र में इतना छोटका हो भाई, कैसन हाथ लगे तो कैसा लगा हाथ काट के रख दूं मैं। भाई तोर एक हेल्प लगी मां थोड़ा कोन चौपती जाल के पहुंचाई देनी। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no loving, that's fine. Fuck local radio stations, I got more plays than all of these rappers combined. I'm going again, I've been going in, I'm fed up with so many things. I gotta just let it all out, I'm talking about the shit they've been talking about. Telling me I should do this, telling me I should do this. Hello भाई का खबर, पूरा busy एकदम आजकल तो, बहुत दिन बाद फोन कर ले। हाँ भाई का कहा, जब से तो सोनिया से भेंट करवाइस नहीं तब से यार एकदम टाइम ही नहीं होगा। का बात पूरा बिजी रही आजकल कर से का बताबो तो के ना रिचार्ज नहीं रहे फोन में गिन। और भाई बाबा से पैसा दे लो तो ओकरे में रिचार्ज करते खत्म हो जाएला। और भाई का कहूँ हेडफोन भी खराब हो जा रहा है इस दिन, फिर बात करते रहे खुजल ना यार, मैं तो परेशान हो जाना यार। कितना दिन तो सेलो टेप लगा के बात करत रहो मैं। सॉरी भाई मोके पता नहीं रे छोड़ी से नहीं सके। अरे छोड़, लेकिन मोके एक ठो चीज दुख लगलक यार जे भाई इतना दिन हो गया लबी शबी के हेल से। वाह बेटे मौज कर दी, फिर का मौज कर दी, बात बात में बाबू बाबू कह रहा, लव you Babu, miss you बाबू। यार ऊपर से थोड़ी मैं उम्र में छुटका हो लागो थी नहीं मोके बुड़बक बनाते। अरे भाई अरे अरे का होला, अरे भाई कोनो सोल्यूशन बताओ। एक काम कर भाई तो खुद डूब के मर जाए या तो मोके डुबाई के मराई दे, या तो एक काम करे तो खुद राखी बांधा ले, टेंशन दूर हो जाए। हाँ ई एकदम ठीक कहले, मैं एकने कॉल करत होके। अरे अरे ए पागल ए रुक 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 रुक। अरे भाई का कर दे, तोर हेल्प लागी ना थोड़े कुन, बहुत जरूरी है भाई, थोड़े हेल्प कर दे। नहीं का बताओ भाई, मोर मा थोड़ा चौपती जाते, थोड़ा को छोड़ देने चौपती बटे। भाई मैं घरे काम करो तो यार, बहुत सारा काठी और फारेगी। Oh, no. नहीं जाए पारबो भाई प्लीज यार थोड़ा हेल्प कर दे यार, मोर क्लास चलक लागी थोड़ा बुझ नहीं, एकदम ऑनलाइन क्लास चलक लागी, मैं कहता थोड़ा छोड़ देने हेल्प कर देने। अच्छा अच्छा ठीक है, बाइक का चाबी माहे ठीक नहीं खा ले लेवे। माँ बीरा से कह दिलो अब खेलबू मैं आराम से गेम। और भाई का खबर, लॉकडाउन में मजा करतीस तो पूरा एंजॉय करतीस लॉकडाउन। हाँ घंटा यहाँ बैंड वाइज के रह जाए, हाथ कर तान फुलल फुलल नहीं लागो थे। Oh, no. का हो लग जे बता बेजुन। अरे भाई का बताबो, सुट्टा खत्म हो जाए जानी, टॉयलेट भी ठीक से नहीं होल, जितना मोटेन रे जमा करल माल सब खत्म हो जाए। लेकिन भाई लॉकडाउन घोषित होते तो हमें हॉस्टल में रही सब संगे और संगे घर भी आली, तो इतना सुट्टा तो किन ले कहाँ से। भाई नाक हिसाबे भाइयों हॉस्टल में जे कबर्ड से जे कार्टून है रे नहीं कार्टून मोहे ले रहो। सारा दोस्त द्रोही सुट्टा चोर, तो दोस्त नहीं दोस्त का नाम है कलंक है किस। भाई सॉरी यार गुस्सा ना होनी तो भी सिरा भी गिरा तो गुस्सा थोक दे। साला करण सुनील का सोची का तो भुलाई गेले तो मैं करण चॉकलेट खाए के पैसा के बचाए बचाए के सुट्टा किने के जात रही, का तो भुलाई गेले। जानिस भाई दादू का चोराए चोराए के टॉयलेट जात रहो, अब तो दादू कर भी सिराई गेलक, इसलिए बहुत साहस करके बाहर जाए रहो सुट्टा लेके आवत रहो। साला रास्ता में रोई के ईसन टोई के नहीं जे हाथ गोड़ फूल जाए। के मार रख ले साला बता दो, साला का हाथ गोड़ काट के रख देबू मैं। पुलिस वाला मन। ओ पुलिस वाला ईसन रिएक्शन ना दे भाई, एकने तो करे हाथ गोड़ तोड़ देबू। तो का अब मैं पुलिस से भिड़े जाबू। ए होलाक सुन, होलाक होलाक बहुत बगराई थी करते, लेकिन ओवर मार देते हैं ज्यादा नौटंकी ना मार ठीक है। इकांदारो आप छोड़ फक फोन रख। अब इको का बताबू मोर घर कर सिराई जाए सकी, मोजन बाहर जाए रहो का तबीयत से माइंड हो जाएंगे। अभी हरामी काले फोन कर देलक। हाँ भाई बताओ। और भाई कैसा नाइस, आजकल तो फोनो नहीं करिस ला, आगे लगे टाइम भी तो नहीं होल ना एखन, कहाँ से करबो और बताओ। बिजी तो रहबे जन, अब बाप कर बिजनेस में हाथ भी तो बटाए शुरू कर दे तो बिजी तो रहबे जन। सुन लो भाई मैं कि तोर बाप तो कल पूरा ठोकी का। फालतू बात नहीं करबे तो थपड़ाए रहे खाली। के जो तो बढ़ाई चढ़ाई के बताए दे नहीं एकदम। अच्छा छोड़, माल मटेरियल भेज रो पाले पालो का मालो बाबा। अरे अंकल नमस्ते। नमस्ते नमस्ते। अरे अंकल वो मैं रोड कर कॉन्ट्रैक्ट ले हो नहीं तो भाई भी पार्टनरशिप में ही तो कल मटेरियल गिरवाली तो उखे पूछो थो साला मरवा देते एखन गेलक की गेलक। और भाई पुष्पा के तो कहिया क्या पटाई ले का पटा है? हाँ बाबा। अरे नहीं बाबा वो पगला थी। अरे नहीं अंकल, अरे नहीं अंकल, अरे वो रोड में पानी पटाए गए नहीं हुए साला इखने मरवा देते यार तो। अरे छोड़ गेलक तो। हाँ मैं कोनो नहीं जानू, कल मैं भेजवाए रहो नहीं मैं आई जाबू संगे बैठब दोनों भाई एकदम शुरुआत। लेकिन का भेजवाए रही? अरे काल जो 2 कार्टून दारू भिजवाए रहो। दारू तो तोरी सो बात होएला। हाँ बाबा। नहीं पापा नहीं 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 भाई तो कोनो ई भी काट देलक। बेटा तोर संगे सामान भेज रे नी कल मोहे पाहो साला तोहे जो स्कूल में पढ़त रहिस नी वो स्कूल कर में टीचर रहो एक टाइम में और तुम मोके सिखेस का। हेलो गाइस, this वो के तो कहा चल आशा कर तोरे सबको ठीक हो यार। आशा कर मोर आज के वीडियो तोरे अच्छा लगला। अगर वीडियो अच्छा लगला तो लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट करवा ठीक है। बतावा कौन सा पार्ट तोरे अच्छा लगला। और एकर साथ साथ जे उनकी गेमिंग पसंद है उमन ले एक गुड न्यूज़ है भाई। कल एक भाई है जे गेमिंग करेला, ओकर चैनल का नाम है कि अर्पित टूटिया। ओकर चैनल का लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ, जाए के ओकर चैनल में विजिट करा और गेमिंग मन के देखा ठीक। बहुत ही अच्छा गेमिंग करेला टू भाई टू, और ओकर चैनल के भी सब्सक्राइब करा और ओकर सपोर्ट करा। तो तोरे उनके नेक्स्ट वीडियो में, तब तक लेकिन राम राम।